रौरे मन के आलोक राज बटले झारखंडी जोहार है, नमस्कार है और उम्मीद करेला कि रौरे मन ठीक ठाक हो। और RSB multimedia recording studio में रौरे मन के स्वागत है। और जे कलाकार मन आए जा चल के आए हैं, इन्हें रौरे मन देखत हो जिया तिगा जे रांची से चल के आए हैं और उनकर से भी जाने लगे आखिर कौन सा गीत है। और रिकॉर्डिंग टेबल में रिकॉर्डिस्ट दीपक उरांव जी बैठल हैं, तो बताइएगा कौन सा सॉन्ग है आज आपका। जोहार नमस्कार। आज सरना भजन लेने आए हैं, रिकॉर्ड हो चुका है, बन भी गया है, बस लेकर जाना है। तो जैसा कि आप रौरे मन खान सुन ली और देख ली, मतलब सरना भजन के लेके आए हैं, जे गाना कंप्लीट है ओके लेवल आई छी रांची जिला से चान्हो से चल के। और जिया तिगा जे इनकर खुद कर चैनल है जिया तिगा कर नाम से, रौरे मन पहले भी इनकर गीत सुन ही और देखी। जे रांची से चल के आए हैं जिया तिगा, तिगा सॉन्ग 2 जे इनकर चैनल खुद कर है और इनकर गाना रौरे मन भी काफ़ी पहले देखी और दुलार प्यार दे काफ़ी अच्छा मार्केट में चलक भी। तो रौरे मन जे आई इनकर जे सरना भजन है वो भजन रौरे मन के देखे व सुने ले मिली तिगा 2, तिगा सॉन्ग 2 में। तिगा सॉन्ग 2 में रौरे मन के जे कि खुद जिया तिगा जी कर चैनल है उकर में रौरे मन के देखे व सुने ले मिली। और इन्हें जे भाई मना है इन से भी जाने ला कि कहाँ कहाँ से आए, कहाँ से आही भाई रौरे। जोहार, हमरे आले ही पहाड़ बट से मैदान पाट रनगढ़ा गांव से, और बहुत दूर से पैदल चल के साइकिल घोड़ा में बहुत थकते, और एगो एक नागपुरी ठेठ नागपुरी के लेके आही स्टूडियो में और उधर वीडियो के। अच्छा तन तने और गाना के सुन रही खाली बोल के इसने बोल के बता दे तो का लखे है वर्ड जे गाना के लेके आही रौरे। बोल है रगड़ खैनी गांजा, रगड़ खैनी गांजा भरबू चिलम, रगड़ खैनी गांजा भरबू चिलम, अगर तो नहीं मिलबे सनम, यही नहीं। हाँ। तो बहुत अच्छा गीत है और लेके आही जे युवा वर्ग मन ले है। और रौर भी बता दो भाई रौरे कहाँ से आही, रौर का नाम है के। हम आही चापी घर से। अच्छा चापी घर होलक। हाँ। अच्छा ठेठ नागपुरी गीत लेके आही तेखन रौरे मन के हम दिखाए के और मिलाए कर प्रयास कर ली। का नाम होलक बता दो तनिको दर्शक बंधु मन के। हैं मधु लोहरा आ हैं जे ठेठ नागपुरी गीत लेके आ हैं और चापी बट इनकर घर है सलगी चापी, काफ़ी दूर से आ हैं और उन्हें रौरे मन के हम दिखाए कर मिलाए कर प्रयास कर ली।